दोस्तों, हमारे YouTube channel SK video में आप सभी का स्वागत है। साथियों, आप सभी जानते हैं, हमारे YouTube channel SK video में बैसाखू और बबलू के नाम से छत्तीसगढ़ी कॉमेडी बनता है। पर दोस्तों, आजकल हम जितना मेहनत वीडियो बनाने में नहीं करते, उतना मेहनत अपने वीडियो को बचाने में करते हैं। हाँ साथियों, मुझे बड़े ही दुख के साथ कहना पड़ रहा है कि हमारे ही कुछ यूट्यूबर साथी हमारे वीडियो को कॉपी करके अपने चैनल में अपलोड करते हैं। दोस्तों, मुझे पता है वीडियो कॉपी करने वाला ये क्लिप हटा देगा, लेकिन आप हमारी मदद कर सकते हैं। जी हाँ साथियों, हमारे वीडियो में एसके वीडियो का लोगो देखें और यहाँ पर एसके वीडियो लिखा हुआ देखें। दोस्तों, सभी से निवेदन है, कृपया वीडियो कॉपी न करें, अपनी पहचान खुद बनाएं। धन्यवाद। अब्बड़ जाड़ लागिस भाई, आज नहाए गे रहेन त। हव, काली एक कन घाम होही त जाबो भाई। एक कनिक अंजोर होही त जाबो यार, मोर दादी कहत रहिसे भालू निकलथे कहिके। कति भालू निकलथे टूरा, बड़ भारी, हमन ला नइ जाही कहिके डरवात हस। अरे डरवात नइ अन, सही में भालू निकलथे। हाय। तोर काय पिरात हे? हाय करत हस। कहीं पिरावत नइ हे टूरा हो, हाय हेलो होवत हन, तुमन ला का लागत हे? हमन ला जाड़ लागत हे। जाड़ लागत हे त नहा के काबर आथस? बिन नहाए नइ आते? अरे कार्तिक नहाना नइ रहतिस ना, तो सही में बिन नहाए आतेंव। छी रे। ए टूरी, का बस्सात हे रे? छी करत हस। ते नहाए नइ हस ते बस्सात हे, जाने? काय दांत दिखात रे? मैं तो अतका बिहनिया ल नहाए जथों, जतका बेरा तुमन सुत के नइ उठे रहव। ओहो हो हो, सुत के नइ उठे रहन। के बजे नहाए जथस बता तो? हमन के बजे जथन बबलू? हमन 5 बजे नहाए जथन जाने। तुमन काय ला हाँसत हो टूरी हो? सही तो कहत हे, 5 बजे नहाए जथन, 5 बजे। हमन के बजे जथन जानथस? हव, 7 बजे तो जाथो। 7 बजे? 4 बजे। 4 बजे जथन नहाए ला। 4 बजे, सुने नहीं? 4 बजे। हिम्मत हे तो जाके देखाहू 4 बजे नहाए बर। चलो रे, ए टूरा मन संग काय लागहूँ। हैं? ते काबर खड़े हस टूरी? तहूँ जा ना। तैं ह भागबे नहीं इहाँ ले। चल भाग इहाँ ले। बैसाखू भाई, सही में ओमन 4 बजे जावत होही यार नहाए ला। अतना तो तय हे कि ओमन हमर ले पहिली नहाथे। एकर मतलब ओमन सही में 4 बजे नहाए जात होही। इकर मन के 4 बजे नहाए जवई ला बंद नइ करेंव ना, त मोरो नाम बदल देबे। हव बैसाखू भाई, हमर मन के इज्जत के सवाल हे यार, हमन लड़का होके बाद में नहाए ल जथन। अबे काली से बिहनिया नहाए जाए ल छोड़ दिही देखबे। हाँ तो फिर तो दूसरा नाम सोच ले रा, बड़ा भारी रोकबे, कइसे करबे तैं? अबे मैं हा अकेल्ला थोड़ी करहूँ, हमन सब्बो झन करबो। हैं? काय करबो? हव यार, काय करे लागही? बैसाखू भाई, मोर तीर एक धांसू आइडिया हे, जेकर ले टूरी मन के बिहनिया ले नहाए जवई बिल्कुल बंद हो जाही। का आइडिया हरे भाई, जल्दी बता। त फेर सुनो सब झन। देख भाई, काली हमन ओकर मन से पहिली उठ के जाबो, ओकर बाद फिर उठ जा। बैसाखू, रास्ता क्लियर है, कोई नहीं है, आ जाओ। अउ बाकी मन कहाँ हे? अरे बैसाखू कहाँ हे? ले भाई, महूँ आ गेंव। तहूँ मन आ जाओ, रास्ता क्लियर हे। इहाँ तो अंधियार में कुछु नइ दिखत हे भाई। कति हो भाई, कुछु दिखत नइ हे। मोर पाछू में खड़ा हो ना जी, अउ कहाँ जाबे? कति कोती हावस? ओती कहाँ जाबे यार, इधर तो खड़े हँव तोर बगल में। ओ का हे भाई, दिन में तो चश्मा लगा के दिख जथे, रात में चश्मा लगाबे तहू नइ दिखे। बबलू भाई, ई मेर खड़े रह। देख भाई, वो टूरी मन के आए के समय हो गे हे, तुमन एती छुप जाओ, अउ तुमन ओती छुप जाओ, अउ मैं ह ना वो पेड़ करा छुप के टूरी मन ला डरवाहूँ। अरे यार, ते एके झन डरवा सकथस, त हमन ला काबर बलाए हस? अरे, मोला एके झन डरवाए आए बर डर लागिस ना। दूसरा ला डरवाए बर आए हस अउ खुद डर्रावत हस। अरे यार, वो सब छोड़ो, टूरी मन के आए के टाइम हो गे हे। चलो अपन अपन छुप जाओ, मैं जात हूँ डरवाए बर, अउ मोला छोड़ के कोनो मत भागहू ना। काबर नहीं भागन जी? अरे यार, मोला छोड़ के भागहू त मैं नहीं डर्राहूँ। ले ठीक है, चलो सब अपन अपन छुप जाओ। बढ़िया जगह में छुपे हन नहीं, पूरा अंधियार दिखत हे। बबलू भाई, उहाँ कहाँ हवस यार? एती आ। आज तो अब्बड़ रथिया हे कस लागथे, जल्दी आ गेन का? जल्दी नहीं आतेन त ओ टुरा मन अगवा के आ जातिन रे। डराबो थोड़ी रे। नहीं डरावा रे, चलो। ले चलो त फिर। वो पेड़ के खाली में का बैठे हे, देख ना। इधर कहाँ? हाँ, वो दे नानकुन का बैठे हे। हालत घलो हे। ए, वो तो हमर रंग देखत हे। ए, वो तो घर के भिथिया में चढ़त हे। ए, डराहू झन, कोनो झन भागहू। ए, चलो सब झन भागथन बहिनी। कहाँ भाग गे सब रे, मोला छोड़ के रे? भूत, भूत, भूत। हाँ, मजा आ गे भाई, तोर आइडिया काम कर गिस। वो टूरी मन आय रहिस, अउ काय ला डर्रा के भागिस भाई। अई, सब्बो झन मुंह ला ओथार के कहाँ जात हो वो? कातिक नहाय ल गे रहेन, अभी आत हन। त तुमन ह 4 बजे के जाय जाय अभी आत हो रे? 4 बजे नी गेन वो, वो चैतू घर करा काय ह डरवाइस, तहन भागेन। काय डरवाही रे, चमके होहू। चमके नी हन वो, सहीच के देखे हन। बइठे रहिसे, अउ हालत भी रहिसे। काली ले बेरा होही त जाबो रे, जल्दी नहाय नी जान। ओ रद्दा में रेंग रेंग के सरी उमर ह पहा गे वो, फेर कभू कुछु ल नी जानेन। तुमन ला काय ह डरवाइस तो? डरवाइस हे वो, नी ठगत के। अउ भिथिया में चढ़त भी रहिसे। भिथिया में चढ़त रहिसे? हाँ वो, भिथिया में चढ़त रहिसे। अउ एमन सब्बो झन मोला छोड़ के भाग गिस। काली बिहनिया मोला उठाहू तो मैं ह जहूँ तुहर मन के संग में। हमन अउ नी जान वो, बेरा होही त जाबो। हाँ, काली ले बेरा होही तभे जाबो। हमर घर में अब्बड़ गारी दिसे। काली मोला उठाहू तो भई, काली भर मोर संग जाहू, महू देखहूँ काय ह डरवाथे तेला। जाबो रे, नहीं तो टुरा मन मजाक उड़ाही, अउ डोकरी दाई तो संग में रही ना। ले ठीक हे, हमन तोला काली उठाए बर आबो। ले ना यार, जल्दी कूद ना, एक एक घाव अउ कूदे ला मिलही। अरे, कूदत हों ना यार। चल ठीक हे, जल्दी कूद। एक कनिक पाछू घुचो न यार, मैं तीर ले नहीं कूद सकंव। हाँ, अच्छा ले। यहाँ ले कूद डरहूँ। देखना बेटा मेरा जंप। यस, मैं तो कूद डरे हूँ। चल बैसाखू, अब तैं कूद। चल ठीक हे, मैं कूदत हों ना। एक, दो। काय खेलत हो रे, महूँ ल खेलाव ना। तें ह पहिली नहा के आबे जा, तहन तोला खेलाबो। नहा डारे हों, के घाव नहाहूँ? अच्छा, बता, के बजे नहाए हस? 7 बजे। 7 बजे? काली तो 4 बजे नहाथन कहत रहे। कैसे हो गे? काली तो 4 बजे नहाथन कहत रहे। अरे ये मन का 4 बजे नहाही, अइसने बोल देत रहिसे। नहाथन टुरा हो, 4 बजे नहाथन, अउ काली फिर जाबो 4 बजे नहाए ला, देख लूहू। नी खेलाना हे त मत खेलाव, हमन मरत नी हन तुंहर संग खेले बर। अरे यार, एमन तो काली फिर 4 बजे नहाए जाबो कथे। हाँ, अउ ये बोलत रहिसे, मतलब एमन कल 4 बजे फिर नहाए जाही। अरे यार, त तुमन डरावत काबर हो? कल फिर जाबो एमन ला डरवाए बा। तहन भूत भूत कहत फेर भागही। हव ना, सही हे। सुन लो भाई, कल सब्बो झन सेम टाइम, सेम जगह मिलहू। हव। अब ए दारी डरवाए बर मैं हर जाहूँ। त बबलू भाई, तोला तो रथिया दिखे नहीं यार। कोन ला डरवाबे? ठीक है, चलो, टूरी मन के आए के समय हो गे, सब अपन अपन जगह में छुपो, चलो। हव, सब अपन अपन जगह में छुपो, चलो। चला दे बबलू भाई। यस। डोकरी दाई, ओ दे देख, आज भी उच करा हे। कति करा कथो रे, मोला देखाव तो। ओ दे तो वो अंधियार में बइठे हे। अई, भिथिया में चढ़थे का वो? हव डोकरी दाई, ऊपर चढ़त हे। ओ मोर पाछू कोती ईंटा हे, तेला लान के दे तो रे। ए दई, ए दई, हाय, आ, हाय, हाय। इसने झन कुहर ना भाई। हव यार, 2-3 दिन में डॉक्टर ह छुट्टी मिल जाही किहिस हे। ए दई, हाय, आज के बाद में कोनो ला नी डराओं भाई। हाँ, हाँ। हव भाई, कभू कभू मजाक ह घलो उल्टा पड़ जाथे, जइसे हमर साथ पड़िस। आज के बाद एक चीज समझ आइस यार, काकरो साथ भी अइसना मजाक नी करना चाहिए। ए दई, आ, आ। संगवारी हो, मैं बैसाखू अउ मैं बबलू, आप जम्मो झन के स्वागत करत हन हमर यूट्यूब चैनल एसके वीडियो में। संगवारी हो, आप मन वीडियो में देखे होहू, टूरा मन एक खेल खेलत रहिसे। आप ला कमेंट करके बताना हे, वो कौन सा खेल हरे। हाँ संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आथे, त वीडियो ला लाइक करे करव, अपन दोस्त मन ला शेयर करे करव, अउ हमर वीडियो देखे बर चैनल ला सब्सक्राइब कर लेव। जम्मो वीडियो देखइया संगवारी मन ला बैसाखू, बबलू अउ एसके वीडियो चैनल के डहर ले राम राम।